खुशी के बात बा कि आज हमार दोनों भतीजा लोग बा जेकरा खातिर हम पंजवार में 3 दिसंबर के उहे सोहर गौले रही जौन आज यूट्यूब पे करीब 1,60,000 से भी ऊपर जाता है। तब बहुत मन में खुशी बा और एकदम देखी हम अपन भतीजा लोग के साथे बानी आज पंजवार में। आ फिर 2 लाइन हम उहे सोहर वालों के सुनाओ तनी। जुग जुग जिया सुबाबुआ भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुबाबुआ भवनवा के भाग जागल हो। ललना लाल भैले कुलवा के दीपक जगमग आजोर बाटे हो। ललना लाल भैले कुलवा के दीपक जगमग आजोर बाटे हो। आजू के दीनवा सोहावना औरी मन भावन हो। आजू के दीनवा सोहावना औरी मन भावन हो रामा। आजू सुमंगल दीन आंगनवा उठे सोहर हो रामा। आजू सुमंगल दीन आंगनवा उठे सोहर हो। अखिया ता हवे जैसे बा